संगवारी हो, हमन जात हन हमर बड़े बाबा के पुराना घर। के साल हरे गा पुराना, बता? हैं? के साल पुराना घर हरे? अउ अभी कहाँ हन तेल बता ना। 15 साल पुराना मेरा, 20-50 साल पुराना घर हरे। हाँ, अउ अभी कहाँ हन वर्तमान में, तेला अभी हम सुपेला कृष्णा नगर। हाँ, अउ अभी कहाँ जात हन? घूम रहे हैं, टाटा बाय बाय। हम घूम रहे हैं। हमन आए हन करण के बारात। अउ पूरा घुमात हे बड़े पापा हमन ला एकदम मस्त। ए दे हरे मोहल्ला। हमर मोहल्ला हरे हा। हाँ, अउ सीधा सीधा जाबो। हमर मोहल्ला में हम रास्ता ल बता जा, अब लेफ्ट जाना है, राइट जाना है? Right, right. Right जाना है, कहाँ से? राइट जाना है। पुराना घर देखबो अभी बड़े पापा मन के। पुराना घर देखते हैं अपन। अब एती अतुल घलो है, अब एती है राहुल। चलो, चलो। पुराना घर ला देखबो, मस्त घूमे हन, फिरे हन, बरात आहन, मस्त घूमत हन हमन ह एती ओती। त आप मन ला देखात हन घर ला। चलो, चलो, चलो। ए, ओ दो, कदे हरे गा? ए देख सकत संगवारी हो, ए हरे हमर बड़े पापा मन के घर, तेमा अभी दूसरा घर बन गे हे। ए देख सकत हो आप मन, ए देख सकत हो। ओ दे बतात हव। अउ कदे रे ती भैया अंधियार, अउ कदे घर हरे गा? ये हमर घर है। कदे हा? ये जगह। ये जगह है? हमर घर है। ऐसे का? चलो, ठीक। ये हमारा घर है। ठीक है। जब जगह मिलिस ना, ये जगह बनाए रही तो बेचे थे, वो डबल मंजिल वाला। अच्छा। वो जगह हमर घर बनाए रही, बाबू 8000 में बेच के चल दी। ये हमर घर है। ये जगह ना? ये रोड नहीं रहिस का? रोड है यहाँ? ये रोड निकला थी, रोड में निकला थी, हमर घर का, यहाँ तक के हमर घर रही। हाँ। अच्छा। हाँ, वो जगह उठा रही थी। ठीक है। अरे देख, हमन नहानी पानी सब घूम लेना। अब याद रही, ये वीडियो तोर कर भेजूँ अतुल का। ये हनुमान जी के मंदिर बन गए। ए मंदिर है, जय बजरंग बली। घर में बने भाई। हाँ, हाँ। ये हमर घर में, मेन घर में बने रही मंदिर। जय हनुमान जी महाराज, आपको कोटि कोटि प्रणाम। प्रणाम।